अमेरिकाती पारितोषिक। मन तरी वाटच, म मार मनेती खरो स्टेजे पर केरो छू भा। ज्याचे खावे मीठ, त्याच्यासोबत राहावे नीट. जेर नुण खाणो ओर गुण गाणो कच रामदान। सो काई तू? सोयस मत बापू, या भगवान। आज मोहन महाराजेन, ज्ञानेश्वर महाराजेन वळखते ते, पण देवीचंद महाराज लाररी यात्रा म नक्की कूछू। हा। अन आज जर फररो भी हो, मोहन भिया फेराय तो ये तीनेक लोकुर पगेती। ओर नाम लेतो जो तू। कोनी, केरो छू। पण हुई रे रे न बापू काई ना। अरे म कूछू, तू कत शाळा शिको? ए। बोल, बोल मत। तू एवढी र। एवढी जोज मत तू वर वावरे सामू। म कंपाऊंड लगा मेलो छू होतो, एवढी देखरो कोनी तू। मोहन भ्यान बोल मत, मोहन भ्या तोन फेरायचं। हाव रे, हानूच केरो छू न भ्या। आणि मन तुकाऱ्या पण शिकाय तो मोहन भ्या शिकाय। म्हणजे का? का शिकाय कोनी म्हणू? हा। 3 महिना रो छू म। पण तम दो युवती करलो नी भा, पण मन का माई नाकरो तू? का? तम दो युवती करलो नी। अरे काही जण कार्यक्रम वर सोबत किदो नी। ज्याचा खावा मीठ, त्याच्या संग राहावे नीट. हा, हानू केरे छां, बरोबर छ का रामदान? शाबास। तू चमक मत, हम निपटालाछा बरोबर। तू फक्त पिसार मालक रेतो जो। हा न, कारण हमार बापू टीव्ही चॅनल दिनेश जाधव साहेब रेवाळो हुडीकर ओर सामुती 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। करताणीन भाऊ निरा ऊंच हात करेती जमेवाळो छे इताल। आहा। चालेल। चालेल। आई कोलाटण रामेन साधु।